श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय. हांव शांतेरी प्रभू मंजेश्वरांतल्यान आयल्या. श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराजाले पुण्यतिथी कार्यक्रमांतू म्हाका एक संगीत सेवा करचे अवकाश मेळ्ळो आसा. हे गंगा तीरांतू हांव एक तांगेले गुरुल पर जावन एक भजन म्हणचे इश्ट पावता. गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु, ऐसा जाचा दृढ विश्वासु, ऐसा जाचा दृढ विश्वासु, गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु. देवतयाचा अंखिला स्वये संचरा त्याचे घरा, देवतयाचा अंखिला, देवतयाचा अंखिला, देवतयाचा अंखिला, स्वये संचरा त्याचे घरा, स्वये संचरा परेषु, परेषु, गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु. आराधना श्री सुधींद्र स्वाम्याले, आराधना श्री सुधींद्र चरणाक वंदन, श्री सुधींद्र चरणाक वंदन. ध्यान गान पूजन कोर्यामि भक्तीन, ध्यान गान पूजन कोर्यामि भक्तीन, श्री सुधींद्र चरणाक वंदन, श्री सुधींद्र चरणाक वंदन. ध्यान गान पूजन कोर्यामि भक्तीन, श्री सुधींद्र चरणाक वंदन, श्री सुधींद्र चरणाक वंदन, श्री सुधींद्र चरणाक, श्री सुधींद्र चरणाक, श्री सुधींद्र चरणाक वंदन. आराधना श्री सुधींद्र स्वाम्याले, आराधना. नमस्कारो, हांव महालक्ष्मी शेणे कार्कळादुकुनु हांगा आमगेल स्वामेले श्री सुधींद्र तीर्थ स्वामेले प्रथम पुण्यतिथी खातीर हांगा आयिल्लो आसा. पवित्र गंगा तीर्थ हे सप्तादारांतू एक व्यास मंदिर जावका म्हणले स्वामेले एक आशय आशिल्लें. त्या प्रकार हांगा भव्य एक व्यास मंदिर निर्माण जाल्ला. तशी ह्या संदर्भारी हांगा गंगेला बैसून एक सान एक स्वामेल वैरी बरयल आशिल्लें सलपद्य, तांगेल प्रथम पुण्यतिथी खातीर बरयल आशिल्लें एक पद्य आतां हांव स्वामेल चरणारी अर्पण करता. सुमनस श्री सुधींद्र स्वामेंक नमना,
सुमनस श्री सुधीन्द्र स्वामिंक नमन नमन सुमनस श्री सुधीन्द्र स्वामिंक नमन नमन निग्रहानुग्रह शक्तिमान निग्रहानुग्रह शक्तिमान साटिनतिले महाचेतन साटिनतिले महाचेतन सुमनस श्री सुधीन्द्र स्वामिंक नमन नमन श्री सुकृतीन्द्र कर संजात स्वामी गेले अप्रतिम गुरुभक्ति तंचेरिद कैले घालुदिल्लले वाट परिपालन कोरुया घालुदिल्लले वाट परिपालन कोरुया प्रेम भरित भक्ति कोर्नु धन्य जाऊया सुमनस श्री सुधीन्द्र स्वामिंक नमन नमन सुमनस श्री सुधीन्द्र स्वामिंक नमन संस्थानाचो पाटादेव श्री व्यास रघुपति भव्य अलंकारुतका केल्लले यती फुलापशी मोवाळ तंगेल मन चोयाची फुलापशी मोवाळ तंगेल मन चोयाची तानी दिल्लले प्रीती केदनायमी विसरनाची तानी दिल्लले प्रीती केदनायमी विसरनाची सुमनस श्री सुधीन्द्र स्वामिंक नमन नमन सुमनस श्री सुधीन्द्र स्वामिंक नमन कृपा सिंधु सात्विक गुणपूर्ण साकार अंबुदी गंभीर भवकल्मषदूर अंबुदी गंभीर भवकल्मषदूर मध्वरत पद्मनिवास गुरुपादुकार्चन तत्पर श्री व्यास रघुपति चरणदास यतीश्वर सुमनस श्री सुधीन्द्र स्वामिंक नमन निग्रहानुग्रह शक्तिमान निग्रहानुग्रह शक्तिमान साटिनतिले महाचेतन साटिनतिले महाचेतन सुमनस श्री सुधीन्द्र स्वामिंक नमन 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 आराधना श्री सुधीन्द्र स्वाम्याले आराधना जय सुधीन्द्र वृंदावन पावन जय सुधीन्द्र वृंदावन पावन मुख्य प्राणांतर्गत हे मन भावना
मुख्य प्राणांतर्गत हे मन भावना व्यास मंदिर सुंदर हरिद्वारांतु व्यास मंदिर सुंदर हरिद्वारांतु श्री सुधींद्र जाल्ले अमर जगांतु श्री सुधींद्र जाल्ले अमर जगांतु जय सुधींद्र वृंदावन पावन जय सुधींद्र वृंदावन पावन। हे हरिद्वारांतू स्वाम्याल्या पुण्यतिथीचे सुसंदर बारी आमकां पुरा जन आर्टिस्टांक एक हांग येवन सांगचे एक सौभाग्य मेळ्ळें। आमगे जन्माचे एक व्हड सुकृत म्हूण आमी पुरा आर्टिस्ट लेखताच। आराधना श्री सुधींद्र स्वाम्याले आराधना। जय गंगे भागीरथी जय गंगे भागीरथी हर गंगे भागीरथी हर गंगे भागीरथी चिदानंद शिव सुंदरतेची चिदानंद शिव सुंदरतेची पावनतेची तू मूर्ति पावनतेची तू मूर्ति जय गंगे भागीरथी जय गंगे भागीरथी जगदाधारा तव जलधारा जगदाधारा तव जलधारा जगदाधारा आ आ जगदाधारा तव जलधारा अमृत मधुरा कांतिमती अमृत मधुरा कांतिमती शंकर शंकर जय शिव शंकर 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 जय शिव शंकर लहर लहरित्या निनादती लहर लहरित्या लहर लहरित्या लहर लहरित्या निनादती जय गंगे भागीरथी हर गंगे भागीरथी चिदानंद शिव सुंदरतेची चिदानंद शिव सुंदरतेची पावनतेची तू मूर्ति जय गंगे भागीरथी जय गंगे जय गंगे जय गंगे भागीरथी। आराधना श्री सुधींद्र स्वाम्याले आराधना। व्यास मुनि श्रीवरा वेद व्यासा व्यास मुनि श्रीवरा वेद व्यासा दास जनांक दश दिशेंतु सुख देवनु दास जनांक दश दिशेंतु सुख देवनु हसता केल्या बदरी निवासु व्यास मुनि श्रीवरा वेद व्यासा व्यास मुनि श्रीवरा वेद व्यासा मीन गंदिनी माता
दिनांक तू दाता हीन जीवांचे नाना बंधन हरता मुनी जनाले मना पावन करता मुनी जनाले मना पावन करता अनुदिन चरण दिमानी मागता अनुदिन चरण दिमानी मागता व्यास मुनी श्रीवरा वेदव्यासा व्यास मुनी श्रीवरा वेद सार सुधा आराधांक दीवनु बादरायण निज नाम ध्येय धोर्नु मध्वादि मुनिवरा साधु वंदित जावनु मध्वादि मुनिवरा साधु वंदित जावनु शुद्ध मूर्तिवरा बुद्धि सर्वांक देवनु शुद्ध मूर्ति वरा बुद्धि सर्वांक देवनु व्यास मुनि श्रीवरा वेदव्यासा व्यास मुनि श्रीवरा वेदव्यासा सत्यवती लोपूतु नित्य तु कृपावंतु अच्युतानंतु विपरीत चरितवंतु सत्यवती लोपूतु नित्य तु कृपावंतु अच्युतानंतु विपरीत चरितवंतु ख्याति तु मति तु जीवन गति तु ख्याति तु मति तु जीवन गति तु नित्य आध्यात्मांतु सिद्धि दितु व्यास मुनि श्रीवरा वेदव्यासा व्यास मुनि श्रीवरा वेदव्यासा दास जनांक दश दिशेन्तु सुखदेवनु दास जनांक दश दिशेन्तु सुखदेवनु हसता केल्या बदरी निवासु व्यास मुनि श्रीवरा व्यास मुनि श्रीवरा व्यास मुनि श्रीवरा वेदव्यासा आराधना श्री सुधीन्द्र स्वाम्याले आराधना मिळले समाज बांधव मिळले समाज बांधव श्री सुधींद्र तीर्थाले शिष्यगण श्री सुधींद्र तीर्थाले शिष्यगण सप्तर्षिंगेले सप्तस्नोतांतु सप्तर्षिंगेले सप्तस्नोतांतु भागीरथीले पश्चिम तीरांतु शुकसहव्यासाले भव्य क्षेत्रांतु शुकसहव्यासाले भव्य क्षेत्रांतु मुख्य प्राणाले अधीन यतिवर मुख्य प्राणाले अधीन यतिवर संजीवन वृंदावन व्यास मंदिरांतु संजीवन वृंदावन व्यास मंदिरांतु गौड सारस्वत समाजूधन्य गौड सारस्वत समाजूधन्य मिळले समाज बांधव मिळले समाज बांधव श्री सुधींद्र तीर्थाले शिष्यगण श्री सुधींद्र तीर्थाले शिष्यगण आराधना श्री सुधीन्द्र स्वाम्याले आराधना
परमात्मा परेषु गुरु परमात्मा परेषु ऐसा जाचा दृढ़ विश्वासु ऐसा जाचा दृढ़ विश्वासु गुरु परमात्मा परेषु गुरु परमात्मा परेषु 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 आराधना श्री सुधींद्र स्वाम्याले आराधना हांव राघवेंद्र मल्ल्या सांतकुनू आमगेले आ नंबान आमकां संस्कृती सुकायतना घरांतू भजन पूजन आशिल्लें ताज्या सुरवेक देवाकय फुडें आमी सोमेल उडगास काडका म्हणून सांतकून आमकां सोमेल दर्शन घेवन दिलेले श्री श्री सुधींद्र स्वामी आमगेलें नशीब आमकां मस्त सकड संगीतांतू उद्योगांतू मस्त सकड आमकां तांगेले आशिर्वाद मेळ्ळेले आसा आज एक प्रथम पुण्यतिथी कार्यक्रमाक हरिद्वारांतू मस्त व्हड आर्टिस्टा लोटू आज म्हाका तांगे लोटू बसचें तसलें भाग घेवचें तसलें आशिर्वाद म्हगेले आनमाल तर्फेन मेळ्ळेलें म्हणून म्हाका एक भारी संतोश ताका प्रत्येकाक हाका सोमेले अनुग्रह नाशी हे खंयचें काम जायना हे म्हगेलो अनुभव रामकृष्ण हरी आराधना श्री सुधींद्र स्वाम्याले आराधना
आराधना श्री सुधींद्र स्वाम्याले आराधना. आम्ही सकड परमपावने गंगाले तीरारी हांगासती आमगेल स्वाम्यानं परमपूज्य श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वाम्यानं महाप्रस्थान घेवन फाईक 1 वर्स जाता. आम्ही पुरा आमगेल स्वाम्याला आराधन करचे खातीर हांगा मेळ्ळ्या ती त्या स्वाम्याले स्मरण 1 निमिष करूया. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री सुधींद्र गुरवे नमः. वंदन सुधींद्र मुनिरायांक वंदन सुधींद्र मुनिरायांक सुंदर शुभकर तंचे चरणाक सुंदर शुभकर तंचे चरणाक वंदन सुधींद्र मुनिरायांक वंदन सुधींद्र मुनिरायांक. सुधींद्र तीर्थ स्वाम्याले पूज्य चरणारी वंदन करता. स्वाम्याले महाप्रस्थान जाला तांगेले इच्छेक अनुसार जावन गंगा तीरारी येवन तांणी आमगेले सगळ्याले आवसू गंगा तिगेले एक कृपा कटाक्ष केदनाय आसका म्हणून तिगेले तीरारीची तांणी बृंदावन घेतिल्ले तसले आमगेले प्रितीचे स्वामी पूज्य गुरुदेव श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी. स्वाम्यानं तांगेले स्थूल देह मात्र सोडला त्या प्रकृती समजावन त्या एक प्रकृतीचे विचारू इता म्हळ्यार ब्रह्माक धोरण प्रति एक देवांक ताय आयुष्य आसकय म्हणटना नररूप धारी जल्ल तसले आमकां प्रति एकल्याकय एक दिसू प्रस्थाना वच्चे महाप्रस्थान वचुकाची प्रति एकल्यान आमकां पुरा मुक्ताय आसची आमगेले जन्माक. जाल्यार पूज्य स्वाम्यान तांगेले महाप्रस्थान तांगेले इच्छानुसार घेतिल्ले आसनवय त्या एक व्हड विशय आमगेले समाजाक. स्थूल शरीर तांणी सोडला सूक्ष्म रूप धारी जावन बृंदावना भितर आसत. सूक्ष्म रूपारी येवची तसले प्रति एक भक्तांक अनुग्रह कोरका म्हणून तांणी आमकां सगळ्याक देव म्हळ्यार कसले म्हणून अर्थ जावचे खातीर वेद 4 भाग केले तसले महाविष्णू अवतार महाविष्णूची श्री वेदव्यास देवालय उजवे भागानं बृंदावन घेतला तांणी. तशी हरी गुरु वटोची मुख्य प्राणू सगळे मध्व संप्रदायाकाची तो गुरु सर्वोत्तम वायू जीवोत्तम त्या वायू जीवोत्तमाने हरी सर्वोत्तमा लागीची स्वाम्यानं बृंदावन घेवन आमकां सगळा आशीर्वाद करता आसत. आमी आमगेल स्वाम्याल प्रथम आराधना अत्यंत चंदायर चोलका हांगा आमी सगळे स्वाम्याले अति परम कृपेक पात्र जावका म्हूण हांगा आयिल्ले आसती. हांगा मेळची आनंद आमी कोणाकय वर्णन केल्ली म्हूण जाल्यार फट्टी म्हूण दिसूंकय पुरो स्वल्प जाणां तशी साध्य आसवे म्हूण दिसूंकय पुरो जाल्यार अतिशयोक्ती खंडीत न्हय. आमी हांगा येवन धन्य जाले. हे गंगे तीरारी व्यासाश्रमांतू संयमींद्र परमपूज्य आमगेले काशीमठाधीश श्रीमद संयमींद्र तीर्थ स्वाम्याले एक उपस्थिती आनी तांगेले नायकत्वातू हे आराधना इतली चंदायर चलता आस. आमी पुरा आध्यात्मिक लोकांतू विहार करता आसती. अव्यक्त जल्लेले एक आनंद पुरा कलाविदय आयल्यात हांगा पुरा उद्यमी आयल्यात तांगेले पुरा कसल वृत्ती आसा त्या पुरा तांणी स्वल्प दिसा मटाक बद इंद व्हरून आयल्यात. जाल्यार
आईल्यांक तांगेले वृत्तीन कसल नश्ट जाता म्हळ्यार प्रश्न ना आयता म्हळ्यार ताजे आनंद आनी वपास आमकां मेळटा म्हणून सांगूं साध्य ना. हांगा हें गंगे तिरार व्यासाश्रम आमकां मेळ्ळें तसले अव्यक्त आध्यात्मिक आनंद एक अत्यंत व्हडू विशय. तसले वेदव्यास देवालय, मुख्य प्राण देवालय, परमपूज्य श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामेले अनुग्रह सदां आमकां सकडा आसो. आमी तात्तावळी हरिद्वारा येवचे तसले सौभाग्य आमकां स्वामे दिव का म्हूण आमी अत्यंत भक्तीन मागुया. आनी कोणा पुरा हांगा येवचें जाय न्ही तांकां पुरा अनुग्रह आमगेले समाजाचे सगळ्यांकय स्वाम्यानय कोरका देवानय कोरका म्हणून देवाला आमी मागता ती. हांगा येयले सकड हांगा कोणा पुरा येवचें जाय न्ही तांगेले कारण आमी तिनं येवचें जायना नातिलें आसतलें जाल्यार तुमगेले पर जावन आमी देवाक प्रणाम करता ती. देवाक पांय पडूं तुमगेले पर जावन आमी मागता ती तुमकांय बरें जावो. मुखारसून तुमकांय हांगा येवन हें आनंद घेवचें तसलें सौभाग्य दिवो स्वामी दिवो ती म्हणून मागता. सगळ्यांकय नमस्कार. हरे श्रीनिवासा. हरिद्वारांतु व्यास मंदिरांतु हरिगुरुले सन्निधान. हरिद्वारांतु व्यास मंदिरांतु हरिगुरुले सन्निधान. ओम नमो श्री सद्गुरु सुधींद्र गुरुराया. ओम नमो श्री सद्गुरुराया सुधींद्र सद्गुरुराया. आराधना श्री सुधींद्र स्वाम्याले आराधना. हांगा हरिद्वारांतू आज आमी सर्व भक्तजन मेळ्ळ्याची श्री श्री सुधींद्र तीर्थ स्वाम्यांगेले महाप्रस्थान जावन आयचे प्रथम पुण्य दिनाचरणेंतू आमी हांगा सर्वजन भाग मेळ्ळ्याची. हे गंगा तटारीची हरिद्वार व्यास मंदिर केल्ले तांगेले मनांतून व्हड इच्छा आशिल्ली. सुमार 25 वर्स फुडें हे व्यास मंदिर प्रतिश्ठ जाल्लें हांगा. तशीची आतां हे संयमेंद्र तीर्थ आमगेले स्वाम्यांगेले नेतृत्वांतू हे प्रथम आराधना महोत्सव चलता आस. विजृंभणेर चलता आस. भजना कार्यक्रम एका भजन सर्व देशांतले ख्यात संगीतगार येवन तांणी वेदिकेरी भजना कार्यक्रम दिल्ले आस. हलवारू कडेन रैलारी हजारगटल्यान लोक हांगा मेळ्ळेले आस. तशीची जेवणा खाणाचे वेवस्थेंतू भारी चंद जाला. तशीची वेदिके सर्व हे चांगरी तिरी हांगा आयोजन केल्लेलें आस. तशीची स्वाम्यांगेले एक उडगास काणू एक आमगे 25 वर्स फुडें आमी जाल्लेल्यांतुले एक भजनाक हांव म्हणटा आस. व्यासुतो वेद व्यासुतो म्हणलें. व्यासुतो वेद व्यासुतो व्यासुतो वेद व्यासुतो व्यासु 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 म्हणुया वेद व्यासु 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 म्हणुया. हरिद्वारा क्षेत्र दर्शन घेऊया व्यास मंदिराचों धन्य जाऊया. व्यासुतो वेद व्यासुतो व्यासुतो वेद व्यासुतो व्यासु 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 म्हणुया वेद व्यासु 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 म्हणुया वेद व्यासु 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 म्हणुया. आराधना श्री सुधींद्र स्वाम्याले आराधना. आज पुण्यक्षेत्र पुण्यतीर गंगा नदी तीरांतू आमगेले व्यासाश्रम आम्ही पूरा भक्तजन आम्ही हंग मेळ्ळेले आसा ती 2-3 दिसान. आमले परमपूज्य श्री सुधींद्र तीर्थ स्वाम्यांगेले प्रथम पुण्यतिथी
हें आराधना करच्याक आमी पुरान ಒಟ್ಟು मेळ्ळेलेच ಅಂತೂ मस्त कलाकार समेत विंगड देशात विंगड स्टेटात तगोन आयिल्ले आसा ती तांगेले भक्ती पूर्व तांणी संगीत भक्ती संगीत आराधना तांणी केलेले आसा आनी कितें जाता आसा चंद रितीरी भारी विजृंभणे री आमगेले संयमेंद्र तीर्थ स्वामींगेले नायकत्वान तो चलता आसा तें वर्णन करचें म्हळ्यार आमगेलें सौभाग्य हरिद्वारा क्षेत्रांत आमी येवन हें स्वाम्याले प्रथम पुण्यतिथींत आमी भाग घेवचें आनी तें तांगेलें एक आराधन करचें म्हळ्यार आमकां सगळे लायफांत हें एक भारी व्हडलो विशय म्हळ्यार केन्नाय उडगास व्हरतालो आनी तुमकांय की हरिद्वारांत येवन हें स्वामींगेलें पुण्यतिथीरांत आमी एक 2 दीस भक्तीपूर्वक तांगेले सेव केले भजन म्हणा दिदूस कसले विशय सांगा ती ताजें पूर्ण तांगेले स्वामीले अनुग्रह आमगेले समाजा वयरी फूड दोन आसा आनी मुखार येतालें म्हाका भारी एक संतोश विशय की हांगा येवन एक सान रितीन मुगेलें भजन पूर्वक एक सेव करे आनी एक सिद्धांत म्हळ्यार मिगेल तर्फेन कसन साध्य आसा तितलें सान रितीर एक हांवें सेव करता म्हणून एक दोनी लायन गुरू म्हळ्यार कशें न्हय म्हणून आमकां स्वाम्यालें प्रवचन तत्वडी आमकां सान आसतना आमी आयकलें ती हें स्वामी आमगेलें उलयतालें देव म्हणटालें ती सुधींद्र स्वामी म्हळ्यार सुधींद्र स्वामीलें आमकां भारी एक संतोशा विशय तांणी केन्नाय प्रवचनांत सांगचें आसा भजन करात रे खंयी वचून सांगल्यार तांगेले प्रवचनांत एक उल्लेख आशिल्लेची की तुमी भजन करात चेडूं भजन शिकायात भजन क्लास काडात भजन येद्रा दुसरें खंयचें ना भजन म्हळ्यार अल्टिमेट हरी गुरू कृपा जावं जाल्यार भजन निमित्त सकाळ पयलीं सुरवेर आमकां जेवचें भजन निमित्त म्हणून स्वामींगेले उल्लेख आसा तत्वड केलेले आसा तें ताजे अनुसार जावन ते गुरूक एक हांव वंदन करता गुरु कृपे वीण नाही आत्मज्ञान गुरु कृपे वीण नाही आत्मज्ञान वाउगा कोशीण साधनाचा वाउगा कोशीण साधनाचा साधनाचा गुरु कृपे वीण नाही आत्मज्ञान गुरु कृपे वीण नाही आत्मज्ञान आराधना श्री सुधींद्र स्वाम्याले आराधना
जय जय सुकृतीन्द्र सुकुवरा जय जय श्री सुधीन्द्र गुरुवरा जय जय श्री सुधीन्द्र गुरुवरा
Oh
Ta-dum, ta-dum. Ta-dum, ta-dum.